والقانتات والقانتين والقانتات والصادقين والصادقات والصابرين والصابرات والخاشعين والخاشعات والمتصدقين والمتصدقات والصائمين والصائمات والحافظين فروجا والحافظات والذاكرين كثيرا والذاكرات أعد الله لهم مغفرة وأجرا عظيما لا تقنطوا من رحمة الله إن الله يغفر الذنوب جميعا إنه هو الغفور الرحيم या मेरे मौला तू गफूर रहीम है ज़मीनी आसमानी बलियात से महफूज फरमा मेरे मौला दोनों फरीकैन को आपस में प्यार मोहब्बत इत्तफाक नसीब फरमा मेरे मौला जो मांग सके वो भी हमें अता फरमा जो ना मांग सके हमारे हक में बेहतर बिन मांगे अता फरमा रब्बना आतिना फिद दुनिया हसनतम व फिल आखिरति हसनतम व क़िना अज़ाबन नार व क़िना अज़ाबल क़ब्रि व क़िना अज़ाबल हश्रि व क़िना अज़ाबल क़र्दि व क़िना अज़ाबल मर्दि व क़िना अज़ाबल सकरि व क़िना अज़ाबल मीज़ान सल्लल्लाहु तआला अला रसूलिल हल्की मुहम्मद व अला आलिहि व सहाबिहि अजमाइन आमीन।